नेपाल मण्डल समाचारया लसकुस यानाच्वना, जि हसना लवजु। दकले न्हापां थौंया मू मू समाचार। द्वन्द्वकालया इलय् ध्वस्त जूगु भौतिक संरचनाया पुनर्निर्माणय् यक्व भ्रष्टाचार जूगु संसदीय समितिया प्रतिवेदनं क्यन। संविधान हाकनं च्वयेमाःगु माग तसें संघीय गठबन्धनपाखें अनसन न्ह्याकल। मदुम्ह वरिष्ठ संगीतकार गुरुङया राष्ट्रिय सम्मान सहित अन्त्येष्टि। चिकुलाया इलय् लखं च्वय्काः बागमती सफा यायेगु योजना। आः पूवंक समाचार। द्वन्द्वकालया इलय् ध्वस्त जूगु भौतिक संरचनाया पुनर्निर्माणय् यक्व भ्रष्टाचार जूगु संसदीय समितिया अध्ययनं क्यंगु दु। व्यवस्थापिका संसदया सामाजिक न्याय नाप मानव अधिकार समितिं द्वन्द्वं लिच्वः लाकूगु रुकुम, जुम्ला व अछाम जिल्लाय् पुनर्निर्माण याःगु सार्वजनिक संरचनाया अवलोकन लिपा पुनर्निर्माणय् यक्व हे भ्रष्टाचार जूगु प्रतिवेदन तयार याःगु दु। समितिया मंगलबार च्वंगु बैठकय् न्ह्यवःगु प्रतिवेदनय् गाविस भवन, प्रहरी चौकी नाप जिल्ला प्रशासन कार्यालय लगायतया जिल्लाय् दुगु सरकारी ज्याकुया पुनर्निर्माणय् यक्व हे भ्रष्टाचार जूगु धासें छानबिन यानाः भ्रष्टाचारय् संलग्नपिन्त कारवाही यायेत अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगयात निर्देशन बीत सुझाव ब्यूगु दु। अथे हे समितिं सत्यनिरूपण नाप मेलमिलाप आयोग व बेपत्ता याःगु मनूतय्गु छानबिन आयोगय् उजुरी बीगु ज्यायात सुरक्षित जुइकेगु व्यवस्था यायेत आयोगं निर्देशन ब्यूगु दु। सरकार व माओवादी दथुइ जूगु गुगु बुँदाया सहमति लिपा उजुरी बीत निराशा ब्वलंगु धासें माःगु प्रचार प्रसार यायेत नं समितिं निर्देशन ब्यूगु खः। बैठकय् शान्ति नाप पुनर्निर्माण मन्त्री एकनाथ ढकालं शान्ति प्रक्रियाया घटनायात आयोगं व्यवस्थापन याइगु धासें ढुक्क जुइत आग्रह यानादीगु खः। को लागि हाल आह्वान गरेको उजुरी दिने प्रक्रियालाई सुरक्षित र भरपर्दो बनाउन जिल्लास्तरीय संयन्त्र खडा गर्ने र पर्याप्त बजेट व्यवस्था गर्न बेपत्ता पारिएका व्यक्तिको छानबिन आयोगलाई लेखी पठाउन उपयुक्त हुने। दुवै आयोगमा उजुरी दिन कोही पनि नछुटून् भनेर व्यापक प्रचार प्रसारको व्यवस्था गर्न र सबै राजनीतिक दलका केन्द्रीय कार्यालयहरूलाई पनि पत्राचार गराएर जानकारी गराउन सुझाव दिन उपयुक्त हुने। आन्दोलन याना वयाच्वंगु संघीय गठबन्धनं थःपिन्सं तयागु माग पूरा यायेगु निंतिं संविधान हाकनं च्वयेमाःगु स्पष्ट याःगु दु। मंगलबार खुलामञ्चय् पत्रकार सम्मेलन यासें गठबन्धनं संविधान हाकनं च्वया मभिंकुतले व आन्दोलन यानाच्वनागु दलतय्सं ल्ह्वंगु माग सम्बोधन मजूतले संघर्ष जारी हे यायेगु नं धाःगु दु। पहिचान, समानुपातिक समावेशी नाप उत्पीडित जनताया लाकाकाःगु अधिकार हाकनं सुनिश्चित यायेत संविधान पुनर्लेखनया निंतिं सरकार नाप माग तसें अनसन सुरु यानागु गठबन्धनया धापू दु। रिले अनसन न्हियान्हिथं सुथय् 7 बजे निसें न्ह्यानाः सनिलय् 7 बजे तक याइगु खः। अनसन असार मसान्त तक यायेगु गठबन्धनं धाःगु दु। थ्यंमथ्यं न्हि 30म्हेसिया ल्याखय् गठबन्धनया नेता कार्यकर्ता अनसन च्वनीगु सचिवालयं धाःगु दु। पत्रकार सम्मेलनय् संघीय गठबन्धनया संयोजक उपेन्द्र यादवं राज्य पक्षं समस्याया समाधान हे चाहे मजूगु द्वपं बियादिल। आःया अवस्थाय् राज्य सत्ता व संविधान नस्लवादी जूगु द्वपं बियादिसें वय्कलं मुलुक व राज्यय् च्वनाच्वंपिं जनताया माग प्रति राज्य उदासीन जूगु धयादिल। बेपत्ता भएका सम्झौताहरूलाई राज्यले गरेको सम्झौतालाई कार्यान्वयन गर्नुपर्दछ। मधेसी मोर्चा आइडी आएर अनि त्यो चिठी प्रधानमन्त्री कार्यालयबाट हामीकहाँ पठाएको भने 20 गते, 11 गते, 10 गते त्याग्छौँ, 11 गते प्रधानमन्त्री पत्रकारहरूलाई भन्छ, धोका दिए, आएन वार्ता भनेर, अनि चिठी पुर्‍याउँछ कति बेला भने 20 गते। योभन्दा ठुलो दुःख त कुनै सरकारसँग भेटिँदैन होला। नेपाल विद्यार्थी संघं 11क्वःगु महाधिवेशन वइगु असार कि साउन महिनाय् यायेत प्रस्ताव याःगु दु। कांग्रेस केन्द्रीय ज्याकू सानेपाय् च्वंगु बैठकय् अध्यक्ष रञ्जित कर्णं असार 28 गते निसें 30 गते तक कि साउन 22 गते निसें 24 गते तक महाधिवेशन यायेत प्रस्ताव यानादीगु खः। अथे वय्कलं 151म्ह सदस्यीय केन्द्रीय समिति दयेकेत नं प्रस्ताव यानादीगु खः। नेवि संघया महाधिवेशन 2064 सालनिसें जूगु मदुनि। असार 22 गतेनिसें साउन 11 गते तक स्नातक निगूगु दँया परीक्षा दुगुलिं साउनय् महाधिवेशन जुइगु अप्वः सम्भावना दुगु धाःगु दु। पार्टी नेतृत्व नाप सहलह यानाः मिति क्वछिगु नेवि संघया नेतातय्सं धयादिल। बैठकय् कर्ण येँ, चितवन, पोखरा कि विराटनगरय् महाधिवेशन यायेगु प्रस्ताव याःसां नं अप्वः धइथें केन्द्रीय सदस्यपिं येँ हे यायेत सुझाव वःगु नं धयादिल। 121म्ह सदस्यया केन्द्रीय समिति 128म्ह निर्वाचित व 23म्ह मनोनित यायेत प्रस्ताव याःगु दु। केन्द्रीय समिति 11म्ह उपाध्यक्ष व 12म्ह सहमहामन्त्री दयेकेत प्रस्ताव याःगु दु। स्वम्ह उपाध्यक्ष, छम्ह महामन्त्री व प्यम्ह सहमहामन्त्री मनोनित याइगु जूगु दु। मनोनित याइबलय् निर्वाचित जूपिं केन्द्रीय सदस्यपाखें जक हे प्रस्ताव बैठकय् पेश याइगु खः। यो बैठकमा सभापति रवि कर्णले 151 सदस्य नेविसंघको केन्द्रीय समिति रहने गरी यो संघीय संरचनामा मुलुक गइसकेपछि संघीय संरचना अनुरूपकै नेविसंघको विधान प्रस्ताव गर्नुभएको छ। त्यो 11औँ महाधिवेशनको तिथिमिति तय गर्नका लागि यो बैठकमा छलफल गर्दै ललितपुर सेफर भिजनया ग्वसालय् मंगलबार तःजिक अन्तर्क्रिया ज्याझ्वः जूगु दु। समसामयिक शान्ति सुरक्षा व्यवस्था विषयसं उगु कथंया अन्तर्क्रिया ज्याझ्वः याःगु खः। उगु ज्याझ्वलय् सुरक्षाया विषययात कयाः थीथी व्यक्तित्वपिन्सं थःथःगु बिचाः प्वंकादीगु खः। यलय् जूगु उगु ज्याझ्वलय् महानगरीय प्रहरी परिसर यलया गतिविधि नाप सुरक्षा व्यवस्था, सेफर भिजन लिसेया सहकार्य याःगु नाप थीथी विषययात कयाः जानकारी ब्यूगु खः। ज्याझ्वलय् थीथी व्यक्तित्वपिन्सं तयादीगु जिज्ञासायात कयाः सम्बन्धित पक्षं लिसः बीगु नं जूगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। मदुम्ह वरिष्ठ संगीतकार गुरुङया राष्ट्रिय सम्मान सहित अन्त्येष्टि। चिकुलाया इलय् लखं छ्वय्काः बागमती सफा यायेगु योजना। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। वरिष्ठ संगीतकार अम्बर गुरुङ मन्त। राष्ट्रिय गानय् तकं संगीत बियादीम्ह संगीतकार गुरुङ 75 दँया बैसय् वासः याकेगु झ्वलय् मदुगु खः। संगीतकार गुरुङ येँया ग्रान्डी अस्पतालय् मंगलबार चान्हय् करिब 2:30 बजे ति मदुगु अस्पतालं धाःगु दु। मदुम्ह गुरुङया सीम्हयात येँया प्रज्ञा प्रतिष्ठानय् तयाः राष्ट्रिय संगीत ख्यःया थीथी व्यक्तित्वपिं, कलाकार, थीथी दलया नेता लगायतपिन्सं श्रद्धाञ्जलि प्वंकूगु खः। सासः ल्हायेगुलिइ समस्या खनेदुगुलिं वरिष्ठ संगीतकार गुरुङयात न्हय्न्हु न्ह्यवंनिसें अस्पतालय् भर्ना याःगु खः। अथे स्वास्थ्य हाकनं समस्या खनेदुगुलिं शुक्रबार सुथय् भेन्टिलेटरय् तयाः वासः याकाच्वंगु खः। वय्कःया सासः ल्हायेगुनिसें कयाः नसाया नलिइ नं समस्या खनेदुगु, मधुमेह नाप उच्च रक्तचापया नं समस्या तकं खनेदुगु खः। दार्जिलिङय् 1994 साल फागुन 14 गते बूम्ह गुरुङया पुर्ख्यौली छेँ गोर्खाया रिसिङय् खः। वय्कःया स्वम्ह काय् व छम्ह म्ह्याय् दु। संगीतकार गुरुङं 994गू म्ये संगीत बियादी धुंकूगु दु। वरिष्ठ संगीतकार मदुम्ह अम्बर गुरुङया मंगलबार पशुपति आर्यघाटय् राष्ट्रिय सम्मान सहित अन्त्येष्टि जूगु दु। गुरुङया हिन्दू व बौद्ध परम्पराकथं पशुपति अन्त्येष्टि जूगु खः। पशुपतिया आर्यघाटय् गुरुङया सीम्हय् सरकारपाखें रक्षा मन्त्री भीम रावलं राष्ट्रिय ध्वाँय् फाय्कादीगु खः। मदुम्ह वय्कःया तःधिकःम्ह काय् किशोर गुरुङं वय्कःयात मि तःगु खः। नेपाःया म्ये नाप संगीत ख्यलय् वरिष्ठ संगीतकार अम्बर गुरुङं बियादीगु योगदानया उच्च मूल्यांकन यासें सरकारं वय्कःयात राष्ट्रिय सम्मान सहित अन्त्येष्टि यायेगु निर्णय याःगु खः। नेपाल रेड क्रस सोसाइटीं थःपिन्सं मानवीय सेवाया ख्यलय् यानागु ज्या बारे थःपिन्त आर्थिक नाप प्राविधिक ग्वाहालि यानाच्वंपिं दातापिन्त जानकारी ब्यूगु दु। मंगलबारनिसें येँय् सुरु जूगु साझेदारी बैठकय् सोसाइटीं विशेष यानाः वंगु दँया भुखाचं याःगु क्षतिया पुनर्निर्माण नाप 5 दँया रणनीतिया बारे सहलह याःगु खः। रेड क्रस सोसाइटीं याःगु सहलह ज्याझ्वलय् राष्ट्रिय नाप अन्तर्राष्ट्रिय दातृ निकायपिन्सं ब्वति काःगु खः। ज्याझ्वलय् न्ववानादिसें उपप्रधानमन्त्री नापं महिला नापं बालबालिका मन्त्री सीपी मैनालीं विपत्तिया इलय् रेडक्रसं याःगु ग्वाहालि च्वछाय् बहः जूगु न्ह्यथनादिल। पुनर्निर्माणय् सरकार न्ह्याः वनाच्वंगु धासें वइगु दिनय् नं सोसाइटीपाखें ग्वाहालि वइगु अपेक्षा यानादिल। ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं दातृ निकायया प्रतिनिधिपिन्सं मानवीय उद्धारया निंतिं वयाच्वंगु रेडक्रस सोसाइटिं हलिंन्यंक नं च्वछाय् बहःगु ज्या याना वयाच्वंगु धयादिसें वइगु दिनय् अझ नं बांलाकाः ज्या याना वनेमाःगु खँय् बः बियादीगु खः। प्रदूषित जुया वनाच्वंगु बागमतीयात चिकुलाया इलय् नं सफा जुइकातयेगु निंतिं ड्याम दय्केगु ज्या न्ह्याकूगु दु। चिकुलाया इलय् लखं च्वय्काः बागमतीयात सफा यायेगु अभियान अन्तर्गत लः मुंकेगु ड्याम दय्केगु ज्या सुरु याःगु खः। अधिकार सम्पन्न बागमती सभ्यता एकीकृत विकास समितिं वा वइगु इलय् गोकर्णेश्वर नगरपालिकाया शिवपुरी नागार्जुन राष्ट्रिय निकुञ्ज दुनेया धाप धइगु थासय् लः मुंकाः चिकुलाया इलय् बागमती लखं चुइकाः सफा यायेगु योजना दय्कूगु खः। समितिया अध्यक्ष किशोर शाक्यं लःया पुखू दय्के धुंकाः चिकुलाबलय् 400 लिटर प्रति सेकेन्ड लः बागमती चुइके फइगु जानकारी तकं ब्यूगु खः। अथे समितिं ढल दय्केगु ज्या, खुसिया धार हिलेगु ज्या, लँ दय्केगु व हरियाली लागा विकास यायेगु ज्यायात तीव्र कथं न्ह्याकेगु जानकारी ब्यूगु दु। लँ तःब्याः यायेगु, खुसिया धार हिकेगु निंतिं बागमती खुसि किनारे दुगु बस्ती पंगः जुयावंगु समितिं धाःगु दु। राजनैतिक संरक्षण दुगु कारणं हे थःपिन्सं खुसि लिक्कया सुकुम्बासी बस्ती चीके मफुगु खँय् धाःसा समितिं आपत्ति प्वंकूगु दु। भनेको यो समस्या नेपाल सरकारले पोलिटिकल, अब एक किसिमले हामीले सुन्नमा आएको है, I may be wrong, I don't know। तर यसलाई चाहिँ किन पोलिटिकल विलकै कमी भएको कारणबाट यो सुल्झाउन नसकेको भन्ने जुन कुरो बाहिर आइरहेको छ, यसलाई चाहिँ हामी सबैले आफ्नो आफ्नो ठाउँबाट प्रयास गरेर हाम्रो काठमाडौँको चाहिँ भविष्यको लागि यो उठाउनुपर्ने र सरकारको चाहिँ स्वामित्वमा रहेको जमिन जुन चाहिँ सम्पत्ति हो, त्यसको सुरक्षा गर्नुपर्ने अहिले आवश्यकता रहेको छ। नेपालय् हे न्हापां खुसि क्यान्सर लगायत ल्वय्या परीक्षण यायेत अत्याधुनिक उपकरण पेट स्क्यान, पोजिट्रोन एमिसन टोमोग्राफी दुहां वःगु दु। सरकारं निक्वः खुसि बजेट विनियोजन यानाः नं न्याये मफुगु थुगु उपकरणयात निजी ख्यःया लगानी नेपालय् न्हापां खुसि सूर्या डायग्नोस्टिक सेन्टर लाजिम्पाटं दुत हःगु खः। मंगलबार पत्रकार सम्मेलन यानाः सेन्टरं उपकरण व थुकिया उपयोगिताया बारे जानकारी ब्यूगु खः। करिब 12 करोड तका लागतया थुगु उपकरणयात नेपालय् हयाः प्रतिस्थापन याइबलय् तक करिब 23 करोड तका खर्च जूगु सेन्टरया अध्यक्ष डाक्टर कृताञ्जली कोइरालां जानकारी बियादिल। नेपालय् दक्ष चिकित्सक दःसां नं सुविधा सम्पन्न उपकरण मदुगुलिं दँय्‌दसं द्वलंद्वःम्ह नेपाःमि भारत, सिंगापुर, थाइल्याण्ड लगायतया मुलुकय् क्यान्सर परीक्षणया निंतिं वनाच्वंगु खः। भारतया चेन्नाईलय् दुगु सूर्या अस्पतालया मंकाः लगानी सूर्या डायग्नोस्टिकं थुगु सेवा नेपालय् सुरु याःगु कोइरालां धयादिल। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। द्वन्द्वकालया इलय् ध्वस्त जूगु भौतिक संरचनाया पुनर्निर्माणय् यक्व भ्रष्टाचार जूगु संसदीय समितिया प्रतिवेदनं क्यन। संविधान हाकनं च्वयेमाःगु माग तसें संघीय गठबन्धनपाखें अनसन न्ह्याकल। मदुम्ह वरिष्ठ संगीतकार गुरुङया राष्ट्रिय सम्मान सहित अन्त्येष्टि। चिकुलाया इलय् लखं च्वय्काः बागमती सफा यायेगु योजना। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइजिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।